अरे हो, ये दे आगे मोर पार्सल ह। तो आप मन ला आज पता चल गे कि मोर चैनल के नाम योगू सीजी व्लॉग काबर हे, जब मोर नाम रेशमा हवय त। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हो कि आप मन सब बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। हमन जी सब स्वस्थ अउ मस्त हन। तो संगवारी हो, चलो आज के नवा व्लॉग के शुरुआत करथन। अउ वीडियो में अगर आप मन पहली बार आए हो, चैनल में पहली बार आए हो, तो चैनल सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला ऑल में दबाओ, जेकर से आप मन ला मोर सबो वीडियो के नोटिफिकेशन मिलत रही अउ नवा नवा वीडियो देखे बर मिलत रही। तो संगवारी हो, आज मैं आप मन के कुछ सवाल के जवाब दूहूँ सोचे हव, हाँ। तो वीडियो के सवाल के जवाब तो मिलही, ओकर से पहले आप मन सुबह के वीडियो ला देखो आगे, अउ फिर आप मन के सवाल के जवाब। टना। तो चलो, मतलब बहुत ही इम्पोर्टेंट सवाल के जवाब ही दूँ मैं। तो चलो, बहुत दिन, चलो देखो आप मन का फटाफट से। अरे हो, ये दे आगे मोर पार्सल ह। हेलो, ये वाजिद बात कर रहे थे भैया। पार्सल आया था आपके नाम से, मीशो से कुछ। चल ठीक है, बस। संगवारी हो, त अगर मैं ह पहली बार, लाइफ में पहली बार जो है आलू चिप्स बनाए बर जात हूँ। आलू पतला पतला काट दे हूँ अउ पानी में डुबो के रखे रहे हूँ संगवारी हो बहुत टाइम से। तो ये देखो, उबाल के निकालत हूँ मैं ह छन्नी में। तो ज़्यादा मैं विधि विधान से नहीं दिखात हूँ, बस ऐसे छोटे से क्लिप बनाए हवं, ताकि मैं खुद पहली बार बनात हूँ, तो मैं का आप मन ला बताहूँ, तो अगर अच्छा बन जी तो फिर बताहूँ आप मन ला, ठीक है। तो ये अइसने उबाल के निकालत हूँ मैं ह। देखो, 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 कैसे झांकत चोर असन तेला। देख ना जी, ये दे कहा तेला, तिही ह ले जी से बगराल लग जाता। ले जी, इतना गरम है। तो संगवारी हो, ये दे लग गे मैं मोर बर्तन मांजे के काम। आज बहुत ज़्यादा लेट एकर सेती होए, काबर कि काम थोड़ा ज़्यादा रहिस हे, अउ बर्तन मांजे बर मोला मन नहीं करते, तब घलो मांजे ल पड़त रहिस हे, बहुत सारा है नहीं है दे। तो का करके सब ला मांजत हूँ अउ तुरंत तुरंत ताही धोहूँ। अउ यही बीच में संगवारी हो, ये देखना, अउ काम बिगड़ गे, मतलब बर्तन जाली लाए बर भुला गे रहेंव, फिर लाए बर गे मैं परत। अउ जे दिन काम करे पर नहीं रहना, तिही दिन बहुत ज़्यादा काम रथे, ऐसे लगथे, है ना संगवारी हो? आप मन के साथ भी अइसने होथे कि मोरे साथ होथे, बताहू कमेंट में जरूर से। मतलब मोर साथ तो अक्सर ऐसे ही होथे कि जे दिन काम करे के मन नहीं रहना, वही दिन ज़्यादा काम है, ऐसे लगथे मोला भाई। तो बहुत सारा ये दे, बहुत सारा तो नहीं, नॉर्मल डेली के बर्तन हरे, मतलब नॉर्मल इतने रोज निकलथे। तो चलो ठीक है, बने रहो अपना वीडियो में। संगवारी हो, अब हो गई शाम के बेरा, तो आप जम्मो संगवारी मन ला गुड इवनिंग, शुभ संध्या। तो संगवारी हो, जिसके आप मन ला मोर पार्सल दिखाऊँ, शाम हो गई है और सुबह सो के उठ के मैं थोड़ा फ्रेश व्रेश हो गया। तो ये मोर पार्सल आहे। तो चलो आप मन ला दिखाता हूँ कि मैं का है पार्सल में। इतना बड़े पैकेज है तो देख के लगत होही कि साड़ी वाड़ी होही, लुगरा उगरा मंगा है का, ऐसे भी है नहीं, का मंगा है ऐसे दिखाता हूँ। तो संगवारी हो, ये देखा, ये दादा, ये तो झोला हरे, ये तो झोला हरे संगवारी हो। मैं मंगाए रहे हूँ लुगरा, अउ तो निकल के झोला। ऐसे संगवारी हो, ये बिल्कुल सही चीज़ हरे, मैं यही चीज़ ही मंगाए हूँ। तो ये बिल्कुल सही चीज़, ये झोला ही हरे, मतलब झोला हमन छत्तीसगढ़ी में कथन, ऐसे तो बैग हरे, है ना। तो ये साड़ी कवर वाला बैग, साड़ी ला एमे रखना है, एकदम चौड़ा से होथे, ये चौड़ा से खुली, ये तो इतना चौड़ा भी हो गया, ये इतना चौड़ा, एमे साड़ी ला भर के अलमारी में रखे के, मतलब जिसके कपड़ा मन देखो, जिसमें पड़े रथे ना, तो ओकरे लिए हरे है। साड़ी ला भर दो, फिर थोड़ा से अच्छा दिखी समझ के। तो ये बेर पारदर्शी चीज ले है, ताकि अंदर साड़ी कलर डिजाइन वगैरह मन ह दिख सके। और आप मन ह, मैं बहुत सारा पैकेट है, मतलब कि ये दे, टोटल पाँच पैकेट है, पाँच ठो है ऐसी। तो अलग अलग में अलग अलग कर सकते हो अपन हिसाब से। तो मोला तो अच्छा लगिस, तो मैं मंगाए हूँ, अब मंगाए हूँ। अब देखथन यूज़ करके एला कि हाँ, मोला लगत कि मोर लिए ये बहुत जरूरी चीज़ हरे। मोर घर के अलमारी बहुत ही ज़्यादा कचरा टाइप के पड़े हे, कपड़ा च कपड़ा, कपड़ा च कपड़ा, एती लेकर के, एती कर दे के, एती मोर ज़्यादा ही समझ जाते हैं। तो चलो, काबर कि मोर सब प्रकार के साड़ी पहिरथे, नहीं पहिरथे, सब वो में भरे पड़े हे। तो एकर वजह से ना, एक ला निकालथों, दूसरा सब गिर जाथे। तो एकर सेती ये पैकेट ला मैं मंगाए हूँ मोर लिए खास करके। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। मोला तो अच्छा लगिस भाई, यूजफुल है मोर लिए। ये देखो, बैग ही है, इतना बड़ा से। तो दिखा दें आप मन ला। तो चलो ठीक है, बने रहो अपना वीडियो में। संगवारी हो, अभी हमें छत में आप मन के सवाल के जवाब दे बर, अउ ये दे बनाए रहे हो ना, तेला देखे बर भी अउ निकाले बर भी। ये देखो संगवारी हो, पहली बार बनाए हूँ संगवारी हो, पता नहीं कैसे बनही, बने होही ते। तो है नहीं, ये दे। थोड़ा बहुत तो पहली बार में कुछ गलती हो सकथे, मिस्टेक है नहीं। अब एकदम से थोड़ी ना कोई सीख के आथे गा, है नहीं, सीखत सीखत में सीखथे गा। तो 2 दिन के बाद दीदी बनाइस हे, 2 दिन तो बनाइस हे, 2 दिन 3 दिन ले। फिर आज मैं ह ट्राई करे हूँ, मतलब मोर ट्राई करे बर दिस हे, चल आज ते सीखे हो जी बर ही, मतलब कि। तो ठीक है, चलो तो मिलथन। तो संगवारी हो, आप मन के सवाल के जवाब दूंगा तो ना कुछ तो, बहुत झन मन के कमेंट रहिस हे, बट अभी नहीं आत हो कमेंट, मतलब बहुत कम ही आथे हो कमेंट हा। लेकिन मैं सोचा चलो आज बता देता हूँ सब कोई ला, और काबर कि ये सही, मतलब सब कोई ला कंफ्यूज भी रहथे, सब कोई ला जाने की इच्छा होही, लेकिन कोई ध्यान नहीं दे। कोई कोई मन हा ज़्यादा ये करथे कि तो मन हा करे रहिस हे कमेंट, है नी। तो मैं सोचा चल ये टॉपिक में वैसे भी सही में कंफ्यूजन वाला ही हरे, तो बना देता हूँ ऐसा करके। मैं सोचा आंसर दे देता हूँ आप मन ला ऐसा करके। तो संगवारी हो, संगवारी मन हा बहुत, जे मन हा, कई झन मन जानथे, कई झन मन जाने, जे मन नहीं जाने ते मन हा कमेंट करे संगवारी हो कि दीदी तोर नाम रेशमा हवय, त तोर चैनल के नाम योगू काबर हे भाई, योगू सीजी व्लॉग काबर हे? मोर नाम रेशमा हे, है ना। सब देखे हो आप मन हा, मोर भाई बहिनी सब, चाची चाचा सब कोई हा, और सब रेशमा रेशमा ही बोलथे मोला, है नी। तो सब सुने हवो, देखे हवो, तो सब सुने हव, देखे हव, तो सब कुछ मन के मन में यही सवाल रथे कतको झन के, है ना, जे कमेंट करथे का मन के बोलत हूँ। तो जब नाम रेशमा है तो नाम रेशमा है तो योगू नाम कहाँ से, मतलब कैसे टाइप से, इसी टाइप से है नी। रेसू रतिस हे, फिर रेसू सीजी व्लॉग रतिस, ऐसी टाइप के मैं अपन थिंकिंग से कहा तो, मतलब एक है ना। तो संगवारी हो, मोर नाम रेशमा, ठीक है, हरे, है ना, रेशमा नाम मोर जो है चालू हरे, चालू नाम हरे, वो मतलब कि घर वाला नाम हरे। तो एकर वजह से, ठीक है, रेशमा सब कोई मोला, सब कोई हा रेशमा रेशमा बोलथे। रेशमा नाम ला शायद मोर बुआ रखे, I think, वो छोटे बुआ शायद, जहाँ तक मोला याद आथे, छोटे बुआ मन ह, मतलब कि प्यार से, जैसे कि आप मन ला पता ही, बुआ मन ही नाम रखथे, है नी। तो ऐसे ही, तो मोर चालू नाम हरे, और मोर असली नाम हरे संगवारी हो योगेश्वरी, है नी। तो यहाँ योगेश्वरी मोर असली नाम हरे, है नी। तो ये संगवारी हो, मोर चैनल के नाम योगू सीजी व्लॉग एकर सेती रखा है, काबर कि मोर नाम योगेश्वरी हरे, अउ मोला कहाय मोर पापा ह योगू बोहाय, योगू बोले मतलब मोला, है ना। मोर पापा ह मोला योगू पानी ला, ये ला, मतलब मोर नाम, मोर पापा ह योगेश्वरी ला भी मोर पापा अच्छा रखे, मोर नाम ला, रियल नेम ला, अउ योगू ला भी मोर पापा अच्छा रखे। योगू, योगू ओहा प्यार से वो बुलाए, शॉर्ट में। रेशमा नहीं बोलत रहिस ओहा मोला, रेशमा बहुत कम ही बोले ओहा, मोला योगू ज़्यादा बोले ओहा। तो एकर वजह से ना योगू, तो फिर मोला ना रेशमा अउ योगेश्वरी नाम लंबा हो जाए, है ना, कुछ भी चीज़ में मतलब यूज़ भी करो, जैसे कि सोशल मीडिया में खास करके। तो रेशमा नाम भी मैं सोशल मीडिया में, जब मैं पहली बार सोशल मीडिया यूज़ करे हूँ, टिकटॉक यानी कि, तो टिकटॉक में मोर रेशमा नाम रहिस हे अउ योगू तारक, दोनों नाम चलत रहिस ओमे। दोनों, दो ठो नाम लिखे के ऑप्शन आथे ना, जैसे कि, तो उसी टाइप के दो नाम लिखाए ना, तो ओमे दोनों नाम लिखाए रहिस हे। तो ठीक है, दोनों नाम ओमे रहिस हे। ओकर बाद फिर जैसे जैसे मैं हा सोशल मीडिया में आगे हे, मतलब मोर वीडियो वीडियो बनाए में जैसे इंटरेस्ट होत गिस ना, फिर ना रेशमा नाम से ना हट के मोर नाम, मोर ध्यान योगू तरफ चल दिस। मतलब मोला ऐसे लगे ला कि मोर योगू नाम ज़्यादा अच्छा लगे लग गे मोला। तो काबर कि ओला मोर पापा ह मोर प्यार से बोले तेकर सेती, है नी। अउ मोर साइकिल में भी बकायदा एकदम योगू लिखवाए रहिस हे, स्टील, मतलब जो स्टील बर्तन वाला मन के रथे ना, वैसने ही ऐसे। संगवारी हो, हवाई जहाज जात हे, नहीं दिखे जी, है ना? सामने कैमरा से आवाज आत हे। तो वैसे ही बर्तन वर्तन वाला मन के, वैसने वाला ना, मोर साइकिल, मोर पता भी नहीं रहिस, मोर साइकिल में नाम लिखाए रहिस हे। तो एक दिन बाय मिस्टेक देखे हों ओला, योगू ऐसे करके। तब फिर मोला वो सब चीज़ में मोर याद अइसे कि मोला मोर पापा मस्त योगू नाम से बुलाए। तो मैं बोलों, अब नाम लेने वाला नहीं है दुनिया में, तो ओकर नाम ला ही जिंदा रखा जाए, ऐसा करके। तो मोर मन में ऐसी थिंकिंग अइसे भाई, मतलब मैं सही दिल से बतात हों, मतलब मोर अब वो नाम ला कोई नहीं ले, काबर कि बहुत कम ही, अब वो नाम ला सिर्फ भाई लेथे, लेकिन वो भी वो प्यार से, जब वो पता चलिस, मतलब अब अभी अभी लेके स्टार्ट करे, वो भी पहली नॉर्मल रेशमा, रेशमा ही सब कोई बोले। तो मोला ऐसी ही फीलिंग अइसे अंदर से कि मोर रेशमा नाम हर कोई बोलथे, योगू नाम ला कोई नहीं बोले। तो मैं सोचे कि वही नाम ला ही जिंदा रखना है, ऐसा करके याद के तौर में ऐसे कि, तो फिर मैं फिर अपन सोशल मीडिया मन में सब योगू योगू ही लिखे के स्टार्ट कर देंव। अउ बाकी घर के मन अभी भी सब रेशमा ही बोलथे। तो एकर वजह से भी ना, जब सोशल मीडिया टिकटॉक बंद होइसे, तो फिर मैं यूट्यूब भी स्टार्ट करे हों। तो यूट्यूब भी स्टार्ट करे हों ना, तो फिर मोर चैनल के नाम ले बहुत सोचे हों, का रखूँ, का रखूँ, ऐसे करके। फिर रेशमा, रेशमा ऐसे, तो रेशमा, रेशमा नाम थोड़ा कॉमन लगिस मोला ही। फिर वही योगू नाम ला रखथों मैं, मस्त मोर छोटे से नाम ऐसे करके, मस्त पापा जे मोर बचपन में कहा वैसे वाला नाम ऐसे ही सोच के ना, मैं वही नाम रखे हूँ, योगू सीजी व्लॉग। तो आप मन ला आज पता चल गे कि मोर चैनल के नाम योगू सीजी व्लॉग काबर हे, जब मोर नाम रेशमा हवय त, है नी? तो संगवारी, बस ये हरे स्टोरी छोटे से कि काबर हे बे। अब मोला मोर अपन ये योगू नाम जो है, मोला बहुत ही अच्छा लगथे। अब मोला ना मोर भाई ह बोलथे वो नाम से, तो मोला अउ अच्छा लगथे अब। काबर कि पहली अब ना कोई नहीं बोले वो नाम ला, तो मोर भाई बोलथे, पापा बोलत रहिसे, पापा के बाद अब भाई बोलथे, तो बहुत अच्छा लगथे मोला ये नाम से बोलथे त। तो आप मन ला मिल गे जानकारी ह। तो चलथन अब हमन ह नीचे अपन पर्रा मन ला धर के सुखाए ते मन ला। बना डरे संगवारी हो मैं रील, तो इंस्टाग्राम में जल्दी जल्दी देखव, देखहू यानी कि, अउ लाइक करहू, कमेंट करहू, अउ फॉलो करहू इंस्टाग्राम में। सब्सक्राइब नहीं होए फॉलो इंस्टाग्राम में, अउ यूट्यूब ला सब्सक्राइब करहू एला चैनल ला, ठीक है। आप मन ला बता दें कि मोर चैनल के नाम काबर अइसने हे तेला। तो ये जान के आप मन ला कैसे लगिस हे, कौन कौन जानत रहे हो पहली से, कोई कोई मन ला अंदाजा रहिस हे, है ना, कोई कोई मन फैमिली वैमिली मन ला जैसे कि पता रथे, कोई कोई मन तो कोई कोई मन ला पता रहिस हे, अउ कोई कोई मन ला कन्फ्यूजन रहिस हे, तो मन क्लियर हो गए। तो ठीक है, तो वैसने ही जानकारी चाहिए तो कमेंट करहू अउ पूछहू। तो चलो, अब चलथन नीचे। अब ये वाला वीडियो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो दबा के फटाफट से। अउ हाँ, आप मन के एक कमेंट आतिस कि आप मन के सासू माँ कब से नहीं दिखत हे, हेबे तो दिखाओ ना वाला ऐसे करके। मतलब माँ है ना, अभी नहीं है संगवारी हो, जिसका मतलब पता है बाहर गे हे, मतलब बाहर मतलब गाँव ही गे हे। तो जब वो आही ना तो दिखाहूँ आप मन ला जरूर से। अभी फिलहाल गाँव में है, तो गाँव में, गाँव गे गा है ना, सिंपल सी शब्द में, ठीक है। आही तो जरूर से दिखाहूँ आप मन ला, ठीक है। तो चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतने हे। आज के मोर ये वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अउ आज मोर चैनल के सीक्रेट बात बताहूँ, तो एकर लिए वीडियो ला एक लाइक जरूर कर दहू अउ शेयर जरूर कर दहू, ठीक है। अउ जे मन चैनल में नवा हो ते मन फटाफट से का करना है, हाँ, वो सब्सक्राइब करना है, नीचे लाल बटन दिखत तेला, ठीक है। अउ बेल आइकन ला ऑल में दबाना है, बस अतकेच करना है आप मन ला। तो इसने नवा नवा वीडियो आप मन ला देखे बर मिलत रही। तो चलो ठीक है, मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, टाटा, बाय बाय, गुड नाइट।